बलौदाबाजार जिला में जिला निर्वाचन अधिकारी कार्यालय डहार ले 10 प्रकार के सेवा में शामिल कर्मचारी मन ला आज डाक मतपत्र के जरिए मतदान करे के अधिकार दे गिस। एमा मान्यता प्राप्त पत्रकार मन ला भी शामिल करे गे हे। ये पहली घांव हे जब मान्यता प्राप्त पत्रकार मन ला भी डाक मतपत्र के जरिए अपन मताधिकार के प्रयोग करे के अधिकार दे गे हे। एकर संगे संग स्वास्थ्य विभाग, बिजली विभाग, रेल परिवहन, डाक विभाग, बीएसएनएल, आकाशवाणी, दूरदर्शन, राज्य सहकारी दुग्ध मर्यादित निगम और भारतीय खाद्य निगम के कर्मचारी अधिकारी मन ला भी डाक मतपत्र के इस्तेमाल करके अपन मताधिकार के प्रयोग करे के सुविधा दी गिस हे। पत्रकार मन इस सुविधा के लाभ लेके बाद खुशी जताइन कि अब ओमन चूंकि अपन मतदान के अधिकार के प्रयोग कर चुके हैं, तो वास्तव में जौन दिन मतदान होही, ओ दिन ओमन मन अपन कवरेज की ड्यूटी ला पूरा गंभीरता के साथ में सुबह से रात तक पूरा कर पाही और ये बीच में अपन मताधिकार के इस्तेमाल के भी अब उनला चिंता नहीं रही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।